राम राम जी सभी ने। आज आप सबके लिए लेकर आई हूँ एक सच्ची घटना। या घटना जो है मेरी सहेली ने बताई कि बेबे, अंधविश्वास के और टोणे टोटके के चक्कर में मेरा 2500 का सूट बच गया। तो मैं उसतै बूझण लागी, मैं कहा, "जीजी, न्यू किस तरह?" तो उसने बताई कि बेबे, पड़ोस में एक बेटी की शादी थी, तो वा बान बैठा रखी थी उस दिन। तो न्यू बोली, मैं गीतां में चली गई, उड़ै जाके देख्या तो बे सब पीले सूट पहर रही थी। और तो सब कहण लागी, "काए तू क्यों ना पहर के आई पीला सूट?" अक बेबे, मन्नै के बेरा था, तुम सारी ए पीला पहर रही हो। अक काए और तन्नै नहीं बेरा, जब बेटा या बेटी बान बैठाए जा हैं, तो इब तो सब पीले सूट पहरे हैं। अर तो वा न्यू बोली, "आई इब के करूँ?" अर तो न्यू बोली, "कोई बात ना।" जब न्यू बोली, "अक ना बेबे, इब मैं इब आई 10 मिनट में।" अर तो न्यू बोली, "कित जा है?" के, "रुको ना, मैं इब आई 10 मिनट में।" अर तो भाई घरां आके our new बोली कि मन्नै सोची, इब आड़ै सूट बदल के जाऊंगी तो बहू न्यू सोचेगी, कोई भी सूट बदल के जाएगी पीला। तो न्यू बोली, "बेबे, थोड़ी सी शर्म ला ले या न्यू ला ले।" तो न्यू बोली, "मैं अपणे अलमारी में तै काढ़्या पीला सूट अर पन्नी में घाल कर," न्यू बोली, "अपणी सहेली के घरां चली गई, उड़ै बदल कै सूट।" अर न्यू बोली, धोरै पार्लर की दुकान थी, तो न्यू बोली, उस पार्लर की दुकान पर थोड़ा सा मेकअप कर आई। अर तो न्यू बोली, "चल, मैं तो चली गई," जिसकै बान बैठा रखी थी वा छोरी। वे सब देख कर न्यू बोली, "काए, इब तो तू इसी भुंडी होकर आई थी, देख इब के सुथरी होकर आई सै।" न्यू बोली, "और थम पहर जाणो पीला सूट, मैं ना पहर सकती पीला सूट है, मैं पहर आई ना पीला सूट है।" अर तो फिर न्यू बोली, "ओ, तू तो इसी हो रही है, जो तू ए बान बैठती हो।" अर तो न्यू बोली, "बेबे, मन्नै बैठा दो।" तो वा थोड़ी सी मजाकिया की है, भी मजाक मुजूक कर लिया करै, किसे की बात का बुरा भी कम में मान्या करै। अर तो वे सब की गेल हांसी करा, न्यू बोली, "और फोटो ना खींचेंगे, थारे थारे खींचे, थम इसी सुथरी सुथरी बन के आ रही थी, तो मैं ना सुथरी बन के आ सकूँ थी।" अर तो मैं भी बन आई, देखे सुथरी पीला सूट पहर आई, मेरे भी सुथरे फोटो खींचेंगे, कहण में भी हांसी मजाक करण लागी वा। अर तो न्यू बोली कि फिर वे गुलगुले अर पतासे बांटे हैं, जब बेटा बेटी बान बैठावे हैं, तो पतासे अर गुलगुले बांट्या करें। तो वे बांटण लागी, जब उन तै भी न्यू ए बोली, "अक काए, मैं पीला सूट पहर के आई घरां जाके, अर इसी तैयार होके आई, अर इब थम मन्नै ये कति माड़े से गुलगुले दोगे?" अर तो फिर वे न्यू बोली के, "ले, तू आच्छे ले ले।" तो भाई न्यू बोली कि बेबे, उन्नै भर कै तांदळा मेरे गुलगुल्यां का घाल दिया अर आच्छे पतासे घाल दिए। अर तो भाई मैं तो लेकर न चाल पड़ी उस सहेली के घर आई, अक ले बेबे भी सूट नै बदल ल्यूँ। तो न्यू बोली सूट बदल लिया, सूट बदल कर न्यू बोली जिसी घर तै लिकड़ी ना उनके, भाई लिकड़ती ए थोड़ी सी दूर चाली थी, फिर फोन आ गया किसे का, अक मेरे साथ उड़ै जाणा है। तो न्यू बोली बेबे मन्नै उड़ै जाणा पड़ गया, अर्जेंट काम था भाई, जाणा जरूरी था। अर तो न्यू बोली, "इब घरां धर कै आऊंगी सूट नै, अर तो भाई वाह बस उल्टी आऊंगी तो लेट हो जाएंगी।" अर जो उल्टी इस्से कै जांगी सहेली कै, तो भाई न्यू सोची अक इसकी बहू भी न्यू कह देगी, "आंटी भी तड़कै तै तीन बार उल्टी आ ली, एक हार श्रृंगार पूरा ना होता, कदे पन्नी नै धर कै जा, कदे ठा कै ले जा है।" तो न्यू बोली, बेबे डरती उनकै भी ना बड़ी, बे इब तो अच्छा ना लाग्गै भाई, दो बै तो जा ली। अर तो न्यू बोली कि मन्नै सोची, ले धोरै एक दुकान, इस दुकान आले पै धर द्यूँ। तो मैं उसतै बोली, "भाई रे, मैं या पन्नी धर के जाऊँ, थोड़ी देर में ठा ले जाऊँगी।" तो वो न्यू बोला, "धर जाओ।" तो जी उस दुकान आले नै भी ना देख्या बेबे, अक इसमें सै के, ना उसनै बूझी, ना मन्नै बताई। बस मन्नै उसतै न्यू कही, "भाई, मैं पन्नी धर के जाऊँ।" वो न्यू बोला, "धर जाओ।" अर तो न्यू बोली, फिर मैं धर कर जिसी चाल पड़ी, न्यू बोली, आगी उस काम, जो काम करके आई ना, न्यू बोली, उस काम में थोड़ी सी वार होगी, सांझ होगी। तो न्यू बोली, मेरा वो सूट ठाणा याद ना रहा, न्यू बोली, मेरे तो कति दिमाग तै उतर गई। अर न्यू बोली, अगले दिन भी याद ना आया, न्यू बोली, तीसरे दिन याद आया, अर वो भी याद भी न्यू आ गया, अक जिनकै बान पै गई थी ना, उननै का किसे नै बान दे रख्या था, काका ताऊआं नै कौण से नै। अर तब सब न्यू बोली, "बे सुथरे से सूट पहर के चालेंगे, बान दे रख्या आज, अच्छा ढोल ढाल के साथ।" अर तो न्यू बोली, मैं तो जिसी अलमारी खोलण लागी ना, मन्नै तो अलमारी खोलती याद आया, भाई, तेरा पीला सूट तो उस दुकान पे धरया है। तो न्यू बोली, बान आले कै तो पाछै गई, पहला उस दुकान पे भाजी गई। उड़ै जाके मैं बोली, अक भाई रे, मेरी पन्नी कित सै, जो धर के गई थी? वो न्यू बोल्या, अक जी कौन सी पन्नी? अक रे, मैं अपनी पन्नी धर के गई थी, तन्नै बेरा उसमें 2500 का सूट था। तो बोला, "देखो जी, मन्नै नहीं बेरा आपकी पन्नी कौन सी है, अर तो आप ठा लेगे होगे।" मन्नै तो न्यू सोची, न्यू बोली, "ना भाई, न्यू क्यूकर ठा लेगी, मैं जब तेरे तै कह के ना जाऊँगा, ठा के ले जाऊँगा तो।" अर तो न्यू बोला, "मन्नै नहीं बेरा, मैं अपनी दुकान नै बढ़ा के गया, मेरी घरां दुकान पर जो पन्नी वन्नी थी ना, वे मन्नै बाहर गेर दी थी, अर एक पन्नी और थी, उसमें थे गुलगुले अर पतासे।" बोला, "मन्नै सोची, बेरा ना कुण के करके चली गई दुकान पर, भाई कोई न्यू छोड़ गई, अक भाई राम जाणे।" न्यू बोला, "मन्नै ठा कै वा गुलगुले अर पतासे की पन्नी भी बाहर धर रखी है।" अर तो न्यू बोली, "रे उस गुलगुले पतास्यां में तो था मेरा 2500 का सूट है।" अर तो न्यू बोला, "मन्नै नहीं बेरा, वो पन्नी धरी उड़ै, उनमें देख ले, उनमें हो तो।" अर तो न्यू बोली, "अरे तन्नै चाले पाड़ दिए, तन्नै मेरा 2500 का सूट था, तन्नै वो बाहर धर दिया और कोई ठा ले गया होगा और ना पाया तो।" अर तो देख्या उसने तो भाई वो सूट उसका उड़ै पा गया पन्नी। अर तो उड़ै जड़ में न्यू बोली कि एक बूढ़ा सा बैठा था, वो बोल्या, "बेटी, क्यूँ सर हो रही दुकान आले के?" तो न्यू बोली, "ताऊ, सर के हो रही हूँ, 2500 का सूट बता धर के गई थी कि दुकान पर, देखी सै ना बाहर कूड़े आले, उस पर धर दिया जित कूड़ा कट्ठा करया करें।" अर तो न्यू बोल्या, "ए पा तो गया?" तो न्यू बोली, "ताऊ, पा तो गया, पर," तो न्यू बोल्या, "ए पाया किस तरह, बच क्यूकर गया? पर भाई आज के टाइम पर तो न्यू ना छोड़ो कोई भी।" अर तो न्यू बोली, "ताऊ, इसमें पतासे अर गुलगुले और धरे थे।" न्यू बोल्या, "ए बेटी, तेरा तो यो पतास्यां नै अर तेरे गुलगुल्यां नै बचा दिया 2500 का सूट।" किसे नै न्यू सोची टोणा टोटका कर राख्या है। आजकल दुनिया अंधविश्वास में घणी बढ़ रही है। ठीक, ये गुलगुले पतास्यां के चक्कर में कि भाई किसे नै टोणा टोटका करके धर दिया होगा, अर समाया समाया सूट सै, किसे नै डरत्यां नै हाथ ना लाया, थारा के में हो जा। अर ना तो सूट नै कुण छोड़ै था, सिमे समाए नै कोई ना छोड़ै, इतना इधर लेके गुचक ले कोई। और भी कुछ ना तो भाई ये झाड़ू झूड़ू लगाण आवैं सुबह, ये भी डर गए होंगे, अक भाई के बेरा के मंत्र संत्र करके धर राख्या है। तो देखो जी, उसके टोणे टोटके के बेचारी के डरते कि भाई किसी ने टोणा टोटका करके धर राख्या होगा, तो उसका 2500 का सूट बच गया। हांसी भी आवै है इस बात नै सुण के, पर देखो थोड़ा सा है भाई, आज के टाइम पे बहुत सी जो लेडीज हैं, औरत हैं, वे करें हैं कि भाई कितो टोणा टोटका कर दे हैं। तो देखो करना नहीं चाहिए, यो भगवान है परमात्मा, देखो करणिया तो यो है, ठीक। अर जब तक वाहे बात है, यो राजी है, किसी का बाल भी बांका नहीं हो सकता। तो अर कर के वे बेहुदे होवैं हैं। देखो तड़के तै सांझ तक कोई एक आधी कोई कर भी दे है, तो वह जिसके बाहर या जिसके कुछ किते जगह पर कर दे हैं, तो वह तड़के तै सांझ तक कितनी गाल बके जा है उसनै। तो वे गाल हैं, बके हैं, तो भाई वे गाल अच्छी ना होती सुणनी भी। तो देखो जी, ये टोणे टोटके नहीं करने चाहिए। जो भी भाण बेटी करे, मैं तो हाथ जोड़ के विनती करूँ भाई, ये टोणे टोटक्यां में मत बड़ो। जब तक यो राजी है परमात्मा, जब तक कोई किसी का कुछ नहीं कर सकता। जिस दिन यो ये रूस जाएगा, तो भाई देखो, कोई वो कर नहीं सकता, पर जब तक यो राजी है, जब तक किसी का कुछ बुरा हो नहीं सकता। तो बताइयो, आपने या जो सच्ची घटना किसी लागी? अगर आपने ये घटना अच्छी लागी हो और कहाणी अच्छी लागी हो, तो वीडियो नै लाइक करियो, शेयर करियो, चैनल नै सब्सक्राइब जरूर करियो। तो राम राम जी सभी नै।